बिना झोली को साधु आयो, दो टुकड़ा नाख दे रोटी का, बोले, नहीं सा, हिलियोड़ो पिंडी पकड़ी। ओ हो हो। हाँ। आपने यदि कुत्ते के पीछे लाठी भी चलाई, गाय रे लारे लाठी भी चलाई, तो आपणा तीर्थ करियोड़ा। नौ नावे नोरता अर 10 नावे काती, राम नाम की खबर न जारे फिरे बछीड़ा। पीपलियां के डोरा बांधती फिरे, अरे बावली तेरे घट में बैठो भगवान, बारे कांई ढूंढती फिरे। कबीरदास जी महाराज लिखियो, नौ नावे नोरता, 10 नावे काती। अब नोरता करे अखंड, तक नोरता आए बार। कई जणा अखंड नोरता करे, अखंड। बोले, मैं कीं नी खाऊं, कीं नी पीऊं, कांई अंजळ, अन्न नी खाऊं 9 दिन ताईं। अन्न नी खावे जण कांई खावे? 10 किला सेवां न, 20 किला केळा न, 10 किला पपीता न, मुंडो बे थ्रेसर रो गाळो बे ज्यूं। थोड़ा मेरते जाओ जण तो है गार आळा मिर्ची बड़ा लेता आइजो। कीं नी खाऊं, 35 किला बोझ पेट में। अर फेरूं 5 किला शाम रा दूध में हाबूदाणो ने एक और। अबे साहब, 64 किला बोझ पेट में गयो, नोरता क्यों? मैं तो कोई 36 तक करेगा। माता जी थारो हाथ पकड़ियो कोनी। अर नोरता निवड़िया अर पछे पीपळी की डोरा बांधे। एक बाई कोई पीपळी की डोरा बांधे, हूँ कना के निकळ्यो, मैं कियो, बाई जी पीपळी कल्डी बांधो? बोले, ओम जी थाने ठा कोनी, पीपळी ने बांधणो कांई वे? मैं कियो, मने ठा कोनी कांई वे। बोले, शास्त्र में लिख्योड़ो है कि पीपळी रे डोरो बांधे जण धणी माथूं भार, धणी माथूं भार उतरे। अरे मैं कियो, जण यूं करो, भैंस आळी हांकळ बांधो, देवाळ उतर जाई। थारो बाप कमावण नी जा कदे। डोरा बांधणूं भार उतरे, यूं कर पाडा आळी हांकळ बांध दे तो पूरो केसीसी कोऑपरेटिव हैंग माफ। ओहो। देखो दुनिया में कितनी भोली है। कबीर साहब ने कहा है, दुनिया भोली है भोलिया पर घर खेले। दूध पतासा लेकर नाग पूजण ने जावे, अर हगेला गोगो जी घर में आवे जड़े होटा री। कैसे कहूँ जी मूर्ति में छांटा ने के बाबूजी काली डूंडी वाला घरे मत आइजे। अर एक दिन घर आयो ने कांई टेलीफोन करे, कठे हो? बोले, खेत में बा कसी लेने ज्यूं हमारा गोगो जी आयग्या। कांई गोगो जी ने पायड़ा भांगे, ओहो। इत्ती दुनिया भोली है। डागले चढ़ परा खैनी में मुंडो देखे, कड़वा चौथ है, ओहो। अब कड़वा चौथ, कांई मीठी चौथ है, कांई कड़वा चौथ है, भाई ऊभो देखे तानसेन गायोड़ो। ओ खैनी में मुंडो देखे, भाई के मैं तने दीखूं? बा बाई के थे तो कोनी दीखो, हाल खैनी में इलिया दीखे इलिया। जो आटो पीसा 6 महीना विया। आ बैठो कड़ो धंस वेड़ो दो, पूड़ी दई बेड़ो ऊभो बिन ठाक भिंडी में धक्को दे सके। क्यों कड़वा चौथ है। है निंद्री भूखा मरियोड़ी खैनी में मुंडो देखियो। अणु मैं कियो, अरे खैनी में मुंडो कड़े देखाओ? बोले, थाने ठा कोनी, खैनी में मुंडो देखणो, धणी री उम्र बधे, उम्र। अरे भला विया, खैनी में मुंडो देखणो मामा उम्र बधती वे, जण मैं कियो, बस पीपा आटो तो कोनी बधे, आटो तो जल्द जल्द खाली वे, ज्यूं गिटे ज्यूं बैठो पींदो आवे, है दिन पिसावती फिरे। ये दुनिया रा पड़पच बताया है। यदि आपने भगवान का भजन किया है तो सबसे भगवान उम्र बधावणी हो। अर घटावे बो, अर कमी बो ही करे, अर बधावे बो ही धणी है। माँ बाप की सार न पूछे, मरिया गंगा जी जावे, आसोजा में हराद करावे, कागला ने बाप बणावे, अर चंदन का टीका काढतो फिरे, जीवता ने तो ठोके डांगा, अर मरिया पछे देवे लांबी लांबी। माथे अंगोछो नाख्योड़ो और ढब्योड़ो नी ढबे, डुसकियां खावे बैठो नाडी री पाळ माथे। भैंसा धोखो देगा, भैंसा पछे जेसीबी लेगा। थारो बाप तो मरगो अळू जळू हियोड़ी रे महीने। खड़ीला पड़गा लाई रे एडिया में कीड़ा। जीवता रे ठोके डांगा, मरिया दे लांबी लांबी बांगा। डोकरी बापड़ी घणी भुगती, एन मरिया पछे करे बेटा चकी नुगती। एन जीवती ने तो कदी राबड़ी नी पाई। अबे 12 महीना वेगा, 12 महीना पछे नवो चालो काढ़ियो, हराद करे। खीर न पूड़िया न मालपुआ न कांई बैठो गनायता ने जीमा बाजी रो हराद है। 12 महीना पहली बाजी गया हराद खातर, पाछा आई मेड़ते। हैं? अब थारा बाजी मालपुआ कोन पाछा आई, इनो मतलब थारा बाजी हरिद्वार गया ही कोनी। अब दो पूड़ी, दो मालपुआ, एक बीड़ी, एक मिराज री पूड़ी ले जाए डागले। भैंसा आई, भैंसा। छोरा ने कहे, नी करो ऊपर बाबा आई। बाबा कुण? कागलो। ना, बाबा रो प्रमोशन वियो बापड़ा रो। 250 बीघा धरा रो धणियो जका ने बणा दियो केप और कागलो। हाँ? जका रा पड़का पड़ता कचेड़ी रे महीने, जका ने भिंडी माथे बणा दियो। छोरा बेटा छड़िया चिंटिया मिंटिया पिंटिया हगळा, बाबा आई बाबा। बाबा नरेगा रो मेट है। उण दिन कागलो तो कोनी, बा आयगी सिरबलाई टिलोड़ी। आयगी बापड़ी भिंडी भिंडी जो खाऊं ढूकी मालपुओ। छोरा हाको करियो, मम्मी, मम्मी, बाबा तो कोनी आया, बू आया, बू। क्यों बू कोई राती चुका माया अठे? बू ने गया ने 13 बर विया, बाबा तो मरगो एकलो ही। हैं? ये दुनिया भोली है। कबीर साहब ने कहा ये चीज। भेरू जी से बेटा मांगे अजिया सुत के साटे, अरे आपरा पुत्र रे कारणे गळो औरां को। एक आपरो पेट नी उगड़े ने भेरू जी रे जार बकरो बोले, बाबा, थारे बकरो साढूं, मारे यदि 9 महीना में टाबर हुई जाए। सेठां के बच्चो कोनी जार कह्यो, बाबा, ए भेरू बाबा, यदि मेरे बच्चो नी वे, तो मैं थारे दुनिया तो बकरा चाढे, हूँ चाढूं 6 महीना रो। अर भेरू जी री कृपा हुई, सेठां रे घर में थाली बाजी, सेठां ने इतनी गजब री खुशी वेगी, बस पूछो मती, बोलवा होलवा सब भूल गया। अदिन बधतां रात बधे, बधत बधत बध जाए। अर बेटो वेगो 6-7 बरां को। अर साहब, सबूं हठीलो देवता है भेरूजी। बाकी देवता तो काणा करे, खोड़ा करे, कुबाइला करे, कीं कर दे, आडा करे, टेढ़ा करे, बांका करे, कांई ठा कीं करे। पण भेरूजी दूजो कीं नी करे, सिर्फ आलेड़ो करे। 6 किला री बिछाओ, अर 25 किला री हुकाओ। हाँ। सिर्फ राली गुदड़ा भिंडी माथे भेरूजी, राली गुदड़ा भिंडी माथे लादे तो हमज लो भेरूजी रे बाकला बाकी है। हेठाणी हुकाई हुकाई काई होगी, कियो हेठां, कियो काई, कियो मजूर सगळो, टिमची हगळी खाली होगी। कियो काई बात करो, कियो ए हुके जका है भेरू बाबा आळा है। कियो जरा, कियो छोरा रे कीं बाकी है काई? हेठ के बाकी काई, पूरो पाडो ही ज्यूं। जण छाडो पछे, एक नक्शा मांड दिया पूरी इंडिया रा। अब हेठ जी गया जायपुर, होगा जण जाटां रो घर जायपुर, कियो बाबूजी पाडो बोले ले जाओ। उण मेळा मैदान में आतोड़ा एक हांकळ लिया 20 फुट की, पाडे रे घाली गळा में, जाय भेरूजी ने कियो, बाबा, I am जीव हत्या नहीं करता, अहिंसा परमो धर्म, मैं जीव हत्या नहीं करां। आ पूतळी के चारूं मेर दो चार दिया हांकळ का आंटा, बाबा पाडो जाणे है रे। थाने भूख लागे जण ब्रेकफास्ट कर लीज्यो, कलेवो कर लीज्यो, हिरोण कर लीज्यो, ब्याळू कर लीज्यो, थाने भावे ज्यूं। बाबा पाडो जाणे है, थे जाणो। भेरूजी री पूतळी आ ऊंची काढ्योड़ी। जेठ को महीनो, 10 एक बजे तो मोर आ ठाडा, अने 11 एक बजे बैठो ठाडा, 55 डिग्री सेंटीग्रेड रो तापमान, पाडे रा मोर है। उठे कांई RCC करियोड़ी। मोर तपिया ने 12 एक बजे पाडा रा ठोक्यो उचेटो भेरूजी ने जड़ामो। अबे पाडा धके ने भेरू ली बैठो होगा उसकी आडी घड़िया। अबे कांई भेरूजी ने कादा में मामा रबतोड़िया, धके आईगो माताजी रो मिंदर। माताजी मिंदर में टंकोरा बजाय के रे भेरू, आ आळियां गळियां घणो फिरे कांई, वार्ड पंचां रा चुनाव लड़े रो कांई? भेरूजी ऊभा वे परा ने कियो, मिंदर में बैठी खाली मटरका करिया, हेठां ने बेटा देणा दोरा करड़ा, हूँ दियो जो 6 महीना पछे दे खुरो नापो। हाँ, सबसे दोरा काम है साहब। तो महात्मा समझावे, जब तक कन्या रेवे कंवारी, नहीं प्रीतम का बेरा, आठूं पेर आलस में रेवे बा, खेले खेल घणेरा। सजनो नी जाणे जणे बाई बात है, हांकळ बांधी पाडे रे गळा रे मांय। जब तक कन्या रेवे कंवारी, आ कन्या नी अपणी सुरता जी रे गुरु ने करोड़ा है। आपां रे यदि गुरु नहीं है तो आपां दुनिया में दर दर की ठोकरां खाता फिरां। और जिस दिन गुरु मिलिया, आपां आई गया कांकड़ में। हालो दो घड़ी भगवान का भजन हुणने हालां। अब कांई ठा हुणने आया हो, कांई ठा हंसण आया, कांई ठा जिण तरीके भी आपां आया कि हालो भाई 2 घंटा तो आपां शरीर ने कष्ट देवां, जागण में बेवां। अरे बेवणो सजनो लाखां रो फायदो व्या करे। जरूरी नहीं थाने भजन गाणा आवे नहीं आवे, बाजो बजाणो आवे नहीं आवे। महात्मा केवे कोई जरूरी नहीं है, आयर बैठ गया तो ही भलो है। तुलसीदास जी महाराज कह्यो, तुलसी राम नाम जपते रहो, रीझ बझो चाहे खीझ, अर धरती पड़िया उगेला उल्टो सीधो। जो बाजरी फेंक दी खेत रे मांयने, वो तो दाणो दाणो। आप आया हो तो आपरी हाजरी पक्की लागी। इस वास्ते जागरण में आया हो तो दो घड़ी आपां भगवान का बड़ा प्रेम सुणां, कानां में कीं कीं तो जाई। कानड़ा में कीं कीं तो आवाज गिवी, जयकारो ही गियो, रामजी रो नाम गियो, गौ माता री जय गिवी, जको भी गियो, कीं न कीं कार्य करे। इस वास्ते महात्मा समझावे, क्योंकि जागरण में 4.5 तरह को आदमी आया करे। पहलो आदमी आवे मानमुखी, वो आपरो मान बढ़ावण आवे, रामा सामा करिया रवाना। दूजो आवे तानमुखी, गावणिया केड़ा और बजावणिया केड़ा। कई मारा उणिया रे जाणे जका तो ओळखे जका तो था, नी ओळखे जका पूछे, भाई सा थे गावणिया हो? मैं कियो नहीं तो। जण थे कुण हो? मैं कियो मैं तो पूड़ियां बंटबाळा, हलवाई लारे आवे। दूजो तान देखण आवे, तीजो आदमी आवे ध्यानमुखी। पहलो मानमुखी, दूजो तानमुखी, तीजो आवे ध्यानमुखी। घरूं जीमन आवे धड़ी दो धड़ी। घरे ठोके माछर, आई जा संगत में। आ बेटी अठे नींद आवे जड़े टांगड़ा तो करे मारा हमार, माथो करे गांव हामो। इण रे शरीरिया वाली पाळ, केसरियो लंबा ताणिया। गोगड़ मिनको लेवे ज्यूं नींद लेवे, फेरू पाड़ोसी ने और केवे, देख छा आवे जणे हेलो करजे। क्यों आप तो नरक में ढूकोड़ो है। ओ तीजो आदमी ध्यानमुखी, चौथो आदमी आवे आप जेड़ो ज्ञानमुखी। हंस बण आवे या शब्दां रूपी मोती चुग चुगर ले जावे। चार तरह का आदमी जागरण में आया करे। आधा री क्यों पोल खोलाओ? आधो आदमी फाटोड़ी चपलां पैर आवे और नवी लेर हगळो पहले। वो तो आपरो काम करगो ही त्यां ने। सुबह फिरे बैठो खांगो वीणो होगा री गलियां में। चप्पल नवा भाई साहब है ना लागे, नहीं साहब, मैं तो ऑनलाइन मंगाया हूँ फ्लिपकार्ट कंपनी में। आ ठा कोनी नाडा में तो टांचन लायो राते। हाँ, तो कई लठधारी, कई मठधारी, खोपड़ी खोपड़ी की गति न्यारी न्यारी है। चार भाई कोई पैदल पैदल जावा, बड़ा प्रेम सुणजो, मेरो काम गाने को कम है, कहने को ज्यादा है। क्योंकि महात्मा समझावे, गायां घरत ना उपजे, सुणिया ने भला होय, अर पाणी माथे घी आतो होवे तो लूखी खावे नहीं। यदि गाने से भला होता तो कहता कौन, कहने से भला होता तो गाता कौन? अर पाणी माथे घी आतो तो लूखी कुण खातो? ये बार टांका में पाणी, पाणी जगह घी आवणो हरू वेगो ना, तो लुगाई ऊपर निसंडी लगावे और महीने परात ले जावे, उठी आटो ओसण फलका बारे जावे, सोपड़ी फन न न न, लो, गिटलो। हाँ, तो पाणी माथे घी आतो लूखी कुण खावे? चार भाई कोई पैदल पैदल जावा, चारां ने लागी तिस। नेरता हूं निकळ्या और धके लायरी कांकड़ आई, विचार करियो पाणी पीणो, तीस लागी। अठी उठी बेरो, ट्यूबवेल, ढाणी दिखी कोनी। थोड़ा धके निकळ्या, रेल री पटरियों पर ने कोई ढाणी, ढाणी रे मांयने एक बाई झाड़ू पोछा करे, फूस निकाळे, के चारां की निजर पड़ी कि आ बाई है ढाणी में, ईरो मतलब अठे पाणी, पक्को पाणी है, ढाणी है तो पाणी है। तो चारूं जणा ढाणी के नेड़ा गया, जार कह्यो रे, चारूं जणा हाथ मत हालो, कांई ठा छुक लियो, कांई ठा मटकी है, कांई टांको है कि नी है। यार उजाड़ दिया, चारूं किसे आवां, एक एक जणो जाओ, म्हे चार तीन जणा बारे ऊभा, थूं जा पाणी पिया। एक जणो जार कियो, बाई जी राम राम, पाणी पिलाओ। बा बाई केवे, भाया पाणी तने जद पाऊं। भाई बैठ जा, जीतो बैठ जा, नीचे बैठ जा। भाया तने पाणी जद पिलाऊं, साच बोल तू कुण है, झूठ बोले तो पाणी नी पाऊं, साच बोले तो पाणी पाऊं, कुण है तू? वो भाई के, बाई जी मैं तो मारग मारग चालबाळो मारगू हूं, गेलातरू मारगू। बा बाई केवे, झूठ। अरे मारगू धरती पर दो ही विया, तीजो वियो ही कोनी, तू है कुण? बैठ जा। इने बिठाई दियो। आधो घंटो तक वो गियो कोनी पाछो, तीनां रे बड़ग्यो टेंशन, बीने कियो थूं जा, थारे नी करे, वो आयो कोनी। वो तीजे नंबर गयो, बाई जी राम राम, पाणी पाओ। धके वो मारगू बैठो। बा बाई केवे, झूठ बोले तो पाणी नी पाऊं, साच बोल कुण है? वो के, बाई जी मैं हूं दुनिया रो सबूं मोटो रईस, कालर ठोक्यो फटकारो, रईस। बाई केवे, झूठ, रईस धरती पर दो ही विया, तीजो जलमियो ही कोनी, बैठ जा। ये रईस ने बिठाई दियो मारगू रे जोड़े। दोनां रे लारे टेंशन पड़ गयो, दोनां में एक जणो कियो, थूं जा रे। हां, बैठ जा। अब वो तीजे नंबर गियो, बाई जी राम राम, पाणी पाओ। झूठ बोलियो तो पाणी नी पाऊं, साच बोल थूं कुण है? वो तीजा नंबर ने पूछ्यो, वो के बाई जी मैं हूं दुनिया रो सबूं मोटो गरीब। गरीब? बाई केवे गरीब धरती पर दो ही विया, बैठ जा, तीजो वियो ही कोनी, थूं कठूं आयो गरीब, बैठ जा। अब लारे रियो चौथो, चौथोड़ा ने के थूं जा रे। वो चौथो नंबर जार कियो, बाई जी राम राम, पाणी पाओ। बोले, थूं कुण है रे भाया? वो चौथो नंबर को के, बाई जी मैं हूं दुनिया रो। चौराहे माथे ऊभो कर कर फटीड़ा बोलावे। 2 साल विया कोरोना बचगो, बाकी बापड़े कांई मारे है रात रा। 125 कुल न्याति को परिवार हो रावण के, 125 कुल न्याति को परिवार। 125 कुल न्याति को परिवार हो रावण के, लेकिन गियो लास्ट में राशन कार्ड में एक ही नांव नी बच्यो, हाथ पाणी देवण वाळो नी मिल्यो बिने। या हालत थी, क्योंकि वो करड़ाई करी। इण वास्ते नरमाई सबसे बड़ी है। पहलो निवण मेरे माता पिता ने, उत्पत्ति पालन करिया। अरे घणो निवण करूं धरती माता ने, जिण माथे पगलिया धरिया। आपां जिण आंगणा में बैठा, वो आंगणो बहुत पवित्र आंगणो है। माता पिता ने पहलो निवण क्यों बतायो कि माता पिता आपां ने जन्म दियो, आपां रो पालन पोषण करियो, आपां ने बड़ा करिया, संस्कार दिया। यानी दुनिया में जो आदमी आयो है, यदि माँ बाप रा कारज नहीं करे, माँ बाप रो सेवा चाकरी रो काम नहीं करे, तो वो संसार में पशु से भी गयो गुजरो बतायो है। क्योंकि माँ बाप से बड़ी कोई मूर्ति धरती पर आई नहीं है। सबसे बड़े हैं पिता और माता। और माँ तो माँ होती है साहब, शक्ति वे माँ। माँ बण बेटे रा दुख हर लेवे, वा माँ शक्ति है। बहन बण भाई रा दुख हर लेवे, वा भी शक्ति है। पत्नी बण पति रा दुख हर लेवे, वा भी शक्ति है। और भगतां माथे भीड़ पड़ गई वे तो माँ शक्ति काळका खप्पर को प्यालो भी भर ले, वा भी एक शक्ति है। एक माँ तो माँ वे साहब, क्योंकि कवि ने लिखा है कि माँ की दुआ कभी खाली नहीं जाती, माँ की दुआ कभी खाली नहीं जाती। अरे माँ की दुआ तो महादेव से भी टाली नहीं जाती। चार चार बेटों को बर्तन मांज के पाळ लेती है माँ, पण नुगरा नाजोका चार जलमगा जको एक माँ पाळी कोनी जाती। लारे राती आंख्यां रा याळका जलमगा जो बारी घाली माँ री। अमोस पेली थूं राख माँ ने, पूनम वाळा दिन मार के छोड़ दे। राती आंख्यां रा बांदरा, थने मोटो करियो रे। हैं, खुद आला में होती थने हुक्का मुहाण्यो, बा माँ ही। भगवान की राते खोटी करे, आदमी हाथा कर आपरी उम्र छोटी करे। अरे माँ बाप औलाद ने दोरी घणी मोटी करे। घणा दिराया डबून, घणा दिराया बांकिया, माँ बाप छाती रे चेप दोरा घणा राखिया। पेट माथे गुड़ाता, छाती माथे लुटाता, छोटा छोटा कुआ देर दोरा घणा घिटाता। मिनख वे तो माँ बाप री कदर करणी भूलजो मती। अरे मायतां री ठोड़ एक दिन आपां ने जाणो है, अरे बूढ़िया रो पद आपां ने एक दिन पाणो है। क्यों बूढ़िया रो ट्रांसफर वे ने आपां रो प्रमोशन वे। ए दादा बणिया ज्यूं आपां ही कोई रा। दादा बटन खोले जका नी। हाँ, थे देखो दो बटन खोल दिया, मंडी कन दादो बण गो। पांग देला कोई पाड़ा। हाँ, हुजाई ना केला सुबह लो लो मेद लकड़ी। हाँ। क्योंकि अपणा भी कोई दादाजी है तो आपां भी एक दिन दादा बणां। तीजी पीढ़ी में आपां ने ही जाणो है। यार, तीजी पीढ़ी में गुड़ा काट दे हिसाब आपां रा। अबे तो मामलो हळियो करड़ो वियो, आपां तो खुद हाथा करिया कामड़ा, किने देवां दोष, यार खोजी जी री पालड़ी कांधा लेवी। अबे तो मामलो हळियो घणो, अबे लारू जगह दादा बणे ना, दादा वास्ते बहुत हळियो मामलो वेगो, क्योंकि ग्रेनाइट करियोड़ो आंगणा में, यार पोता बेटा इंग्लिश मीडियम पढ़्योड़ा, कांई दादा ने छेड़्या बेटा चींकड़ा आंगणा माथे, दादा is out. एक हड़का में दादो भैंसाळा ओला में, हैं? दूजोड़ा हड़का में ओ गायाळा अगुड़ा माथे। इण वास्ते महात्मा समझावे, सबसे बड़ा है माता और पिता। यदि माँ बाप री आपां सेवा करी, ई दुनिया में सब जणा चावे कि म्हारो बेटो सरवण बणे। ई दुनिया में हर माँ चावे म्हारो बेटो सरवण बणे, लेकिन सरवण बणनो कांई, नांव राखणो सरवण नहीं वे। सरवण तो वो माँ बाप ने 68 तीर्थ कराया, वो बेटो थो सरवण। उलबाणा पगां माँ बाप ने तीर्थ करवाया, और बेटा रो नांव आज धरती माता मारे। पहलो निवण माता पिता ने, उत्पत्ति पालन करिया, दूजो निवण धरती माता ने, जिण माथे पगलिया धरिया। महात्मा लोग कह्यो है, घणो निवण म्हारा गुरुदेव ने, हृदय उजाळा करिया, अरे निवण निवण म्हारी सत री संगत ने, ज्यां में बैठ ने सुधरिया। आ सत्संग है, बहुत बड़ी सुधरने की जगह है। अठे यार नी हुदरिया तो पछे हुदरबा को कोई मार्ग ही कोनी। जण महात्मा केवे, सत्संग में यदि कोई नी सुधरियो, म्हारा गुरु महाराज किया करता नारायण दास जी महाराज, के सत्संग में जाय री हुदरियो नहीं, सत्संग में जाय नी हुदरियो नहीं, बीरूं बत्तो ग्या बीतो नहीं, अर कुसंग में जाय नी बिगड़ियो नहीं, बीरूं बत्तो भाग्यशाली नहीं। कई लोग किया करे, मैं लखणा बायरा रे भेळो रहूं, नशेड़ियां के भेळो रहूं, लेकिन नशो कोनी कियो। इरो मतलब बहुत भागी मिनख है। रेवे मेरे भेळो है, लेकिन लखण बारा कोनी लिया, बहुत भागी है। यार सत्संग में जाय नी हुदरियो कोनी, वो पछे कठे हुदरबा वाळो ही कोनी। क्यों आज तक जका तिरिया जका सत्संग में तिरिया, आज तक हुणी कठी सबका नाम तिरिया, नाडा खाबड़ा में तिरिया, हुणी कठी, सत्संग में क्यों तिरिया? आ तिरने की जगह है। तो महात्मा समझावे, सत्संग है, अठे कोई लाज शर्म नहीं है, बिल्कुल निसंक वे और भगवान का दो नाम लेवे। सिंव री भीलणी भगवान सूं प्रेम करियो, जाति की भीलणी, लेकिन भगवान सूं रिश्तो जोड़ लियो। सियावर रामचंद्र जी भगवान सबूं पहली सिंव री के घरे गया, झोंपड़ी में बोर खावण वास्ते। मोटा मोटा लाखां रा महल लारे पड़िया रहेगा, बिदामां री बोरियां चौराया माथे पड़ी रहेगी, लेकिन बांके हाथ कोनी लगायो, सबूं पहली बोर जीमण गया। दुर्योधन जी लारे मेवा री, काजू, दाखां, पिस्ता, केसर, वे सब चौराया माथे लिया खड़ा, लेकिन कोनी जीम्या। अब कई लोग कहे, राम जी गेला ही काजू का दाखां छोड़ बोरां में हाथ घालियो, गागड़ा खावण गया। अरे गागड़ा में प्रेम हो, गागड़ा में बोरां में प्रेम हो, और बा आपरा मुंडा ऊं चाख चाखन जिमाया। एक एक बोर ने उठायो, आप चाख्यो, और पछे भगवान ने मीठा मीठा बोर प्रभु ने जिमाया। अब देखो कितो भाव हो बोरां में। गुरु बिन घोर अंधेरा। अब घणा जणा रे अंधेरो है, घणा जणा बैठा जका रे अंधेरो, कांई गावे है, केड़ी बाणियां हरू करी है। क्योंकि महात्मा समझावे कि साबण रगड़िया बिना मैल उतरबाळो कोनी। तो जितो साबण ने रगड़ां कपड़ा माथे, महात्मा एक भजन में भी समझायो, मल सेती मल को धोवे, सो मल कैसे टूटे। अरे नाम को साबण प्रेम को पाणी, दोई मिल तांता टूटे। नाम बिना बहुरी कर्म ना छूटे, साध संगत और राम भजन बिना तन काल निरंतर लूटे। ये अपना तो समय है, बिल्कुल जा रियो है। आज रो समय चले गयो, काल आवण आळो कोनी। लाखों रुपया दे दां, करोड़ों रुपया लुटा दां, इतना मिनख पाछा काले शाम रा अठे नहीं मिल सके। ये समय अपना है। आज आ जगह भी पवित्र है, आपां रो टेम भी पवित्र है, और आपां रो समय भी मिल्यो है। काल कांई ठा कीं हजारां रो काम वेला, लाखों रुपया खर्चो करां, ईरूं मोटो स्टेज लगावां, ईरूं बत्तो साउंड लगावां, बत्ती बत्ती लाइटां लगावां, के दां और जागणे काले, बोले साहब टेम कोनी। आजकल दुनिया कने पैसो घणो पण टाइम कम है। लोग लाखों रुपया दे दे, ले जा लाख रुपया, मारू नहीं आईजे। समय मिलियो बहुत पवित्र है आज, जेड़ो मिलियो जेड़ो ही आपां भगवान का भजन में लगावां। हे प्रभु, हे दीनानाथ, आज मारी जेड़ी श्रद्धा, जेड़ी भावना ऊं मैं पेश हुई हूं आपरे कने, अमर सिंह बाबा, जेड़ी मारी आस्था ही जेड़ो मैं आयो। क्योंकि भगवान ने तो सजनो काजू दाखां रा भूखा है, ने भगवान कोई मिठाई रा भूखा है। एड़ो कोई शास्त्र नहीं है जठे लिखियोड़ो भगवान मोतीचूर रा लाडू जिमावे तो हीज राजी वे। एड़ो कोई शास्त्र नहीं है जठे लिखियोड़ो भगवान देसी घी रो होम करा तो हीज भगवान राजी वे। भगवान तो केवे थू खुद देसी घी बणा ज्या, मैं थारे वास्ते हाजर हूं। थारो घट पवित्र कर मारे सामी पेश हो ज्या, मैं थारे वास्ते लिया दिया खड़ो। थू 1 पाउंडो धर, मैं 10 पाउंडा ऊं ने तैयार। थू 1 रुपयो चढ़ा, मैं थारे वास्ते कुबेर का भंडार खोलने वास्ते तैयार। पण सजनो पेश वे जण वे ना, आपां तो घरे हुता हुता कां भगवान झोली भर दे, झोली भर दे। साहब, कर्म कर्या बिना झोली भरबाळो कोनी, कुछ करना पड़ेगा। मीराबाई भगवान रे वास्ते आपरो जीवन अर्पण करियो, जणा दुनिया पूछे मेड़तो कीरो? मीराबाई रो। जगत पूछे मेड़तो कीरो? मीराबाई रो। कर्माबाई प्रेमा भक्ति करी, जणा दुनिया पूछे काळवो कीरो? कर्माबाई रो। कर्माबाई कुण? जीवण जी डूडी की बेटी, काळवो गांव, मकराणो तहसील। 1615 में जन्म लियो काळवा गांव में। 23 साल की बांकी उम्र ही। और मात्र 40 दिन भगवान की सेवा करी, ज्यादा आ कोनी 5, 6, 7, 10, 12 महीना, 40 दिन, सिर्फ 40 दिन मंदिर गया। और 40 दिनां में ऐसो सांवरिया ने रिझा दियो, 12.25 मण खीचड़ो जीमण ने चार भुजा रो नाथ 6 महीना रो टाबर बण घरां आयो। देखो भगवान की प्रेमा भक्ति होणी। अब कांई जाणे 23 साल की बच्ची, लेकिन घट में ऐसो भाव जागृत वेगो। भगवान ने खुद ने चार भुजा नाथ ने आणो पड़्यो खीच जीमणे वास्ते। बार बार मंदिर को झड़ती, बार बार पट खोलती, अरे तू नी जीमे म्हारा सांवरा, करमा बाई बोलती, तू नी जीमे तो मैं भी कोनी जीमूं। अरे कर धाबलिया को ओटो और खड़ी हुई, बोले ओटा बिना जीमे कोनी। आया चार भुजा रा नाथ और 6 महीना रो टाबर बण जीमणो हरू कर दियो। एक दिन जीम्या, दो दिन जीम्या, चार दिन जीम्या, अब देखो तो दिन में 10-10 फड़ाका आवे ज्यूं खीचड़ो भगवान ने दटावे। 12.25 मण को कोठो खाली कर दियो। पिताजी आया, बोले, कांई बात है, कोई धान पाड़ोसियां ने उधारो दियो कांई? बोले, दियोड़ा उधारा, मार दिया ठाकुर जी ने भूखा। ये तो मीनो भरी हुई, अबे उबेड़ काढ़ी है, थे तो एक लूंदो चेपो खाली। कर्मा बाई रा पिताजी विचार करियो, कांई बात वी, आ बच्ची इयां कीकर बोले? बोले, कांई बात करे, कोई पागल वेगी, कांई बात, हित में बातां करे। बोले, नहीं पिताजी, ओ सांवरियो जीमण आळो, मैं झूठ नहीं बोलूं, मंदिर में खड़ी झूठ नहीं बोलूं। बोले, म्हारे सामी जीमा जण ठा पड़े। अब कर्मा बाई जाय सांवरिया ने अरदास करी, प्रभु, इतना दिन तो थूं पछे ही मैं, आपां दो ही हां, अब लागो सीसीटीवी कैमरो। बाजी रे मुंडा आगे जणे, बाजी रे मुंडा आगे जीमतो वे तो थारी म्हारी दोनां री लाज वे, बाकी बाजी देखी छोरी कठी धान बेचन गुल्फियां खायगी। इयां कर कर्मा बाई लिजाई बाटको और सांवरिया रे सामी हाजर विया और ज्यूं धाबळा रो ओटो करियो और परमपिता परमात्मा चार भुजा रो नाथ 6 महीना को टाबर बण जीमणो शुरू करियो। बोलो कर्मा बाई जी महाराज की। सजनो, एड़ो वेणो चाहिए प्रेम। आपां तो 1 किलो मिठाई लावां बाजार में, 1 किला रो पैकेट पूरो लावां, यार भगवान के इतो लूंदो चेपां, सारा भाणिया खाई ले। अरे भाणियो पछे कांई कोई नरक में जाए, भगवान जीमावा लायो तो ये बात है, भाणियो खाई ले। सुवामणी करां 1.25 मण की, सुवामणी 60 किला की करां, देसी घी, देसी शक्कर, घी चोखो लाओ सा, शक्कर वाळो लियाओ। है ठोके कुण भाई के नहीं? नांव कीरो? चतुरदास जी रो। है चतुरदास जी रो इतो लूंदो चेपे खाली। ठोके बेटा फटका ने कांई हुवामणी चोखी बणी, थने कांई मिलियो? हां? सजनो, भगवान भाव रा भूखा, भगवान नहीं के मेरे वास्ते तू कुछ ला, तू तो खुद हाजिर भैया, बस मैं तेरे लिए हाजिर हूं। भाई वो कोई चोरी करने वास्ते महादेव जी रे मिंदर में बड़गो। बाकी देवता ने मिंदरां रे ताळा लागोड़ा, डोकरे रे तो कोई जरूरत ही कोनी, क्यों उठ की है ही कोनी, ली जावे कांई। मिंदर खुलो पड़ियो, बड़गो मांयने महादेव जी रे, आगे कालिंदा रे हाथ बैठो। भाई विचार करियो रे बेटो, गेट दूजो खुल गो। अब लेवां कांई, ऊंचा नी देखियो, शिवलिंग रे माथे एक चांदी रो छतर लटके। वो भाई विचार करियो, गोगो जी ने कियो, गोगो जी थे थोड़ा आगा हो तो मैं कीं जुगाड़ कर लूं डोकरे वाळो। आ गोगो जी हमजा रा आगा उगा। अब उतावळ में इतो हो, और हेजू हेजू बी शिवलिंग माथे चढ़ परो बी छतर ने तोड़न ढूको के महादेव जी प्रगट हुआ। अरे भगत क्यों खपे, मांग मांग। इने क्यों तोड़े भला मिनख, थने कांई चाहिए? जेसीबी चाहिए, कोई बुलेरो गाड़ी चाहिए, काळा काचा आळी फॉर्च्यूनर चाहिए, क्यों खपे रे? छतरियों कांई भाई थारे? कांई चाहिए मांग। वो चोर नीचे उतर परो और महादेव जी ने हाथ जोड़े, बाबा कीं नी चाहिए। जण मिंदर पछे केवा आयो, थने कीं चाहिए जण आयो। वो चोर केवे, बाबा मने एक चीज रो जवाब दो। बोले कांई? दुनिया थारे दूध चढ़ावे, दुनिया थारे आकड़ा चढ़ावे, धतूरा चढ़ावे, डोडा चढ़ावे, अमल चढ़ावे, दही चढ़ावे, भांग चढ़ावे, जको वे जको दुनिया सब चढ़ावे, तो ही बाबा थे दुनिया रा होई कोनी, ई भोळिया रे बेगा चढ़ाया, मैं तो कीं चढ़ायो ही कोनी। बाबो के चाढियो कांई, तू तो खुद खुद चढ़गो पगरखियां में, तो चाढे फेरूं कांई, तू तो खुद ही चढ़गो पछे। तो भगवान तो भाव रा भूखा, भगवान तो के तू खुद आ जा प्रेम, मैं तेरे लिए हाजिर हूं। भगवान कदी कोनी देखे घणा रुपया वाळा रे घरे बेगा आवे ना, भाव होणो चाहिए। क्योंकि रुपयों मूर्ति आवे पण रुपयों भगवान नहीं आवे, भगवान भाव सूं आया करे। ऐसो भाव कर्माबाई रो हो, और कर्माबाई रे घरे भगवान 12.25 मण खींच जीमने वास्ते आया। जर महात्मा लोग समझावे, काशी जाओ चाहे मथुरा जाओ, तुम तीर्थ जाओ हजार, अरे जब तक घट में तेरे प्रेम नहीं है, तेरा सब तीर्थ है बेकार। पूरी दुनिया रा तीर्थ करन घरां आया, यार घरे आते ही कुत्ता रे लारे भोंगली फेंक दी तो सजनो हमजो तीर्थ करियोड़ा बेकार। पूरी धरती माथे घूमर आय गया, चार धाम रा तीर्थ करिया सा। यार बाहर बैठी बैठी खाड़ा फेंके लिखते रहा कुत्ता लारे। धीरे, धीरे पर थारा कोई पलोट रा कागज ली जावे हो। बापड़ो शिवरी रे घरे बोर खाया, विदुर जी रे घरे छिलका खाया। भगवान इतना प्रेम रा भूखा, काशी जाओ चाहे मथुरा जाओ, तीर्थ जाओ हजार, अरे जब तक घट में प्रेम नहीं तेरा सब तीर्थ है बेकार, सब तीर्थ धूड़ के बराबर है। तो महात्मा समझावे, आगे कोई गांव में कथा चलती, देखो, इमें प्रेम री बात बताई। कथा चलती, कथा में महाराज भजन गावे, रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम, सब जणा गा रिया, ताळियां बजावे, रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम, सब बोले। पूरो गांव बोले, रघुपति राघव राजा राम, पतित पावन, पतित पावन सीताराम। पीछे कोई बूढ़ा माताजी बैठा, ओढ़णा रो पल्लो मुंडे दियोड़ो कर, रघुपति राघव राजा राम, म्हारा समुड़ी रा भाईसा ऊं राम। महाराज कियो, माताजी इयां कीकर वी? बोले, सा महाराज, थे भले 20 बार गाओ तो मैं सीताराम जी रो नाम। कियो, थारे सीताराम जी कोई आड़ा गोड़ा ही वियोड़ी? बोले, नहीं, म्हारे समुड़ी रे भाईसा रो नाम सीताराम जी है, मैं नाम। महाराज पूछ्यो, काई बात है, सीताराम जी नाम लेणो काई वे? माताजी के, महाराज थाने ठा कोनी, घराधणी नाम लेवां जण उम्र छोटी वे। महाराज रे कदी काम पड़्योड़ो कोनी। नाम लेणो, घराधणी को नाम लेणो उम्र छोटी वे? बोले, हाँ। देखो, विचार करो, घराधणी को नाम लेणो उम्र छोटी वे, यानी मोटरसाइकिल माथे बैठो जण खूणी खवा माथे टेके जण काई उम्र लांबी वे? उम्र तो लांबी कोनी वे, पण रोड माथे लांबी वेती मैं कई बार देखियो। हाँ, काई गोडा में चांदी निकली, खूणी रे पाटा बांधियोड़ा। हाँ, ये वास्ते महात्मा के भगवान के घर में कोई तरह को शंको नहीं करे, आप निसंदेह वेर भगवान का भजन करे। तीजो निवण चांद सूरज ने जग में उजाळा करिया। अरे घणो निवण करूं म्हारा अन्न देव ने जिनसे म्हारा ओदर भरिया। चांद सूरज ने नमस्कार है। आज तक कोई को बिल कोनी मांग्यो। चांद उगे, सूरज उगे, लेकिन आपणे घरे कदी कोई बिल कोनी आयो। यार बिजली रो बिल घरे 2-3 महीना मत भरो जो कोई पलाश लियोड़ा। बिजली घर वाला लारे ऊभा, भाई साहब आपका 14,000 का बिल बढ़ गया। अरे वो जिंदगी में कदी बिल मांगणे घरां कोनी आयो। जको इने जिंदगी में कदी एक लोटो पाणी रो कोनी चढ़ायो, सूरज भगवान एक लोटो तू ही ले ले, नहीं। महात्मा समझावे, निवण निवण म्हारा ज्योति स्वरूपी होय इंद्र ओलरिया, अरे अमृत बूंदा बरसण लागी पछे मान सरोवर भरिया, अरे साधो भाई बिना निवण कुण तिरिया। बिना पाळ भव सागर भरिया, अरे घणा डूबा रे थोड़ा तिरिया। गुरु खींवजी रे शरणे संत माली लिखमो जी बोले, फेरा 84 रा टळिया। साधो भाई बिना भजन कुण तिरिया। ओ भजन एकर मैं बाड़मेर में गायो मामा, पचपदरा में जागण ही हूँ गावण हरू करियो, के कोई बूढ़ो डोकरो बैठो वियो। एक ही लाइन गाई, बिना निवण कुण तिरिया, के डोकरो बैठो वियो, मैं तो कोई ज्ञानी भाई। भाई बूढ़ो आदमी धोळो स्यापो पेरियोड़ो, मैं तो कोई भजनी आदमी है, बूढ़ो भजन लागे कोई गुरुमुखी है। मैं कियो, बाबा जी काई परेशानी है? बाबो के, इयां कीकर गाओ? मैं कियो, हाव हावळ गावां, बिना निवण कुण तिरिया। बाबो के, झूठ। अरे तो बाबा लिखमो जी माली कह्यो, बिना निवण कुण तिरिया, म्हारे घरूं थोड़ी लिखियो भजन। बाबो के, थे लिखमो जी दोनों भूल गया, थे ही भूल गया और लिखमो जी भूल गया, बिना निवण कुण तिरिया। मैं कियो, थे बताओ हाची बात। बाबो के, थे गाओ गावणिया, बिना निवण कुण तिरिया। मैं कियो, जण हाची बात काई है? बाबो के, म्हारे खवास बाड़मेर में बाढ़ आई, लोग माचा हमेत ही तिरिया। बचियोड़ा लागा जो जालोर कांकड़ में गया ठेठ। मैं कियो, बाबा थोड़ी हाचो करडो। तो महात्मा समझावे, संसार में समझ समझ को फर्क है, सिर्फ बोली बोली को। बैठ जाओ भाई साहब, क्या बात है, सिर्फ बोली बोली रो फर्क है। डोकरा के घरे बांरो भतीजो गियो, भतीजा ने बा डोकरी पूछ्यो, बेटा, ए म्हारा भतीज, आज अत्ता टाइम हूँ मोड़ो घणो आयो। 4-5 सालों कठी बेंगलोर एंगलोर रहतो लाई। मैं कियो, बाई जी ने हमाळता आला। मेड़ता एवड़े तो होगा आई गयो। ए बेटा, मोड़ो घणो आयो, 3-4 सालों आयो रे, काई बात है पुरखिया, मोड़ो घणो आयो? बोले, बाई जी, आवण को तो विचार करियो 2-3 बरा पहले, पण करूं काई, म्हारो मार्ग में एक्सीडेंट वेगो। अब डोकरी हमजी कोनी एक्सीडेंट काई, डोकरी दिखी रो कठे बीएसएफ में सिलेक्शन वेगो, फौज में लागो दिखे। काई वियो थारे? बोले, मैं गांव आवतो जो म्हारो मार्ग में एक्सीडेंट वेगो। डोकरी के, म्हारी दो राती आंख्या फिरे, एक दन बाळे ले जा नी, एक्सीडेंट कराव कने आगो। हाँ, कुदड़ का दे, नरेगा में जावे जड़ा नी रिया। हाँ, तो बोली बोली रो फर्क, थोड़ी समझ में जरूरी। म्हारी भाषा समझ में आवे ना आपरे? एक बार ईमानदारी हाथ खड़ा करो, देखा, किर किर नी आवे। ठीक है। हाँ, हाँ, इम थांको दोष कोनी हो। हाँ, वो 2-3 साल का लॉकडाउन लागे जको समझ में कोनी आवे। हाँ, म्हारी माता बहना तो एड़ा हाथ ऊंचा करिया, कोई देख मैं नरेगा में हाजरी मांडण आयोड़ो है। म्हारा हफ्तो आधो आ जाए, हाथ ऊंचो करो। हाँ, सत्संग रा दर्शन वे, यदि आपरे कानड़ा में सत्संग री आवाज भी जावे तो समझो लाखों अपराध अपणा झड़ जावे। और सत्संग में तो पुण्य है। ये सत्संग रूपी जो रस पी रिया आपां, वो हरेक आदमी ने नी मिले। हरेक आदमी सत्संग रो रस नी पी सके, कोई भागी मिनख वे, हजारां में लाखां में एकाधो बीने वो सत्संग मिल्या करे। क्योंकि महात्मा लोग समझावे, सतसंगत घर घर नहीं मिले, घर घर मिले नहीं गजराज। अरे सिंह रो टोळो हर कांकड़ में कोनी मिले, घर घर मिले न चंदन जेड़ो बाघ। हर घर में जागण भी कोनी वे। कई बार तो म्हाने खुद ने पोळाई वे, हामो फोन करां, संगत कराओ काई, अबार मुकळाई है। ए ओम जी, काई संगत करावां, अबार तो बक ही कोनी, बक तो कोई बात ही आओ घर बुलाए। संगत रो बक नी आओ, संगत रो उदो आया करे। आज ही नागणा रो उदो है, म्हारी भी दूसरी हाजरी है 2 साल में। सत्संग घर घर नी मिले, घर घर मिले नी गजराज। गजराज केवे हाथी ने, हर घर में हाथी कोनी राख सकां। मेड़ता तहसील नागौर जिलो घणो ही लंबो चौड़ो, कोई घर में हाथी थोड़ो है। 30-35 हजार नी देवड़े तो टंटेर ऊभो है, गळा में लखतरो लटकेड़ो है, म्हारे झोटी है। हाथी राखणो बहुत दोरो। क्यों, हाथी राखणो होरो है, पण बीरो मेंटेनेंस दोरो। आगे कोई गांव में हाथी बेचवाळो आई गयो, आई परो नाडी री पाळ माथे ऊभो वियो, हाथी ले लो हाथी। अब हाथी कुण लेवे साहब? हड़क माथे फेवे रोलर लेवो चाहे हाथी लेवो, बराबर मेंटेनेंस है। अब वो हाथी बेचे खड़ो खड़ो, हाथी ने कुण लेवे? म्हारी ढोलकी वाळा दई भाई कियो, बीरे हाथी देखियोड़ो कोनी। वो जाय पर हाथी रे नीचो वेर, ऊंचो वेर, खांगो वेर, वो हाथी बेचवाळो मन में विचार करियो, भाई थोड़ो होशियार है कठे। वो जाणकार है, ईरो मतलब आपणा हाथी में कसर काढी। वो हाथी बेचवाळो कियो, भाई, कियो गांव थारो? बोले, म्हारो गांव मेड़तो, ये 50 रुपया पकड़ ने अठूं लांबो जा। अब 50 रुपया लेर घरां गियो, घरां जार लुगाई ने कियो, देख मैं 50 रुपया लायो। बोले, कुण दिया? बोले, हाथी बेचवाळो। बा लुगाई 50 रुपया लेर आप कने रख लिया, बोले, पाछा जाओ। वो जाई परो पाछो हाथी रे धके जावे, लारे जावे, नीचे लुळे, पग देखे, मुंडो देखे, ठूंठ देखे, पूंछड़ो देखे। हाथी बेचवाळो मन में विचार करियो, साजन बिकतो पण ओ कोनी बिकण दे। 50 रुपया दिया, पाछो आई गयो, वो और 50 रुपया दिया, निकळ अठूं। घरे गियो, देख 50 रुपया और लायो। बा लुगाई 50 रुपया ले लिया, पाछो भेजो, और जाओ परा और लियो। एन की कमाई, बेंगलोर में कोनी, हर घंटे 50 रुपया ले रहा हो। अब गियो पाछो तळाव माथे, और नीचो वियो, खांगो वियो, ऊंचो वियो, आगे गियो, लारे गियो, पूंछड़ो देखे, पग देखे, ठूंठ देखे, आंख्या देखे, कानड़ा देखे। वो 50 रुपया देर कियो, भाई साहब, निकळो अठूं। रुपया 150 ले गयो, हाव फोकट का। घर ले जार दिया, ले 50 रुपया और, लुगाई कियो, एक भड़ाको, एक भड़ाको और जाओ। वो ज्यूं ही हाथी कने गियो। खैर, वो हाथी वाळो मन में विचार करियो, 150 रुपया लेगो रो तो ठालो बुलो पाछो आवे, लो भी लटकिया करे। हाथी वाळो लिखतरो काढ परो दो पटीड़ा देणा हरू करिया। अर वो जूता खातो खातो 200 रुपया देर कियो, रुपया भले 250 ले ले, पहली आ तो बता ईरो मुंडो कठने है। मैं कोई खोट कसर नहीं, म्हारे तो हथेसी समझ में नहीं आ रही, RJ 21 है, 22 है। हाँ, तो संसार में हाथी राखणो बहुत दोरो है। घर घर मिले न गजराज, सिंह रो टोळो, सिंह रो टोळो कांकड़ में नहीं मिले। सिंह कदी टोळा में नहीं रिया करे, अकेलो रिया करे। घर घर मिले न चंदन को बाग, हर घर में चंदन को रूंखड़ो नहीं मिले। उणी तरह बतायो है, ये सत्संग हर घर में नहीं मिले। महात्मा भजन में समझावे रे भाया, यदि आपां गुरु नहीं है तो बिल्कुल अंधेरो है। चाहे सत्संग में बैठा हां, और चाहे काशी में जावां, चाहे केदारनाथ में जावां, चाहे उज्जैन में जावां, गुरु नहीं करियोड़ा है, सतगुरु महाराज री शरण में नहीं गयोड़ा हां, तो आपणो सत्संग में यदि दो नाव रामजी रा कानड़ा में नहीं गया तो आणो निष्फल बतायो है। कबीरदास जी महाराज फरमावे, मोटो बेशर्मो, बेशर्मो नी काठो नीठियोड़ो, निवड़ियोड़ो, चेरू मेरू राशन कार्ड माथे ने आधार कार्ड माथे लोन लियोड़ो, बीने कहे बेशर्मो, कीं लाज न कोई शर्म, वो बेशर्मो। बाई केवे झूठ। बेशर्मा ई धरती पर दो ही विया, तीजो वियो ही कोनी, बैठ जाए। अब मामा चारां ने बिठा दिया। बाई बांने चारां ने पाणी पायो, पाणी पाता ही बांने पूछ्यो, धर्म वे मिनख रो भाई, भूखा हो? बे चारूं कियो, बाई जी, 10 किलोमीटर विया, पाड़ा भागे, कोई होटल री आती तो कचौरी खाता, म्हे तो भूखा मरां। तो बाई केवे, थोड़ो म्हारो घर आगो है, चालो थाने घरे रोटी जिमाऊं। अब बाई बांने घरे लेगी, चारां ने कमरा में बिठा दिया, जा आपरे टीवी टोवी चालू कर दी, और बा बाई रसोई में बैठी बैठी होगरा बणावे। 20-25 मिनट लागा, बा रोटी बणावे, अणु बाई आळो हूरो। ओ गामू छोदरपणो करन खांदा माथे अंगोछो ने मोटी मोटी मूछां ने हाथ में लियोड़ो लांबो ओ होट। बाबो आयो, चारूं ओपरा आदमियां ने कमरा में बैठोड़ा ने देखिया, अर कह्यो, रे कुण हो? अब बाबो बाने जाणे नी, बे बाबा ने जाणे नी, बाबे ने ठा पड़ गई पक्का चोर है। बाबो कह्यो, कांई चोर हो कांई? चोर को नाम लेता ही बे चारूं खूणा में भेळा विया, सोफा सेट कानी हिरकिया, बाबे ने ठा पड़ गई पक्का, ए पक्का चोर है। बाबो तो हेठो हो पछे। पाव घी टेम रो पीतो। अर बाबो दो ई हाथ में, दो ई हाथ में चारां री पकड़ी गाबड़, अर लेगो राजा रे दरवाजे। जिते बींदणी ठा कोनी, होरो परवार गो। चारां ने ले जाय राजा ने कह्यो, राजा, ये चार चोर म्हारा घर में चोरी करने वास्ते बड़गा, इन्हें कैद खाना में। अब चारां ने भूखा तिसा ने कैद में नखा दिया। बाबो कहे, राजा, इन्हें बारे नी काढणा, चोर है चोर, मत्थारा चोर है। ये म्हारे घरे चोरी करने वास्ते, इन्हें हाथ में टीवी रिमोट देखियो मैं, मोटा चोर है। 20 मिनट वेगा, बाई रोटी बणार बारे आई, बारे आवे तो मेहमान चारूं कमरा में नहीं। अठी उठी टाबरां ने पूछ्यो, रे चार मिनखां ने देखिया कांई? टाबर बोलिया, हां, चारां ने ओ थाळो बाबो। कन्ने ले गयो? बोले, रावळा कानी। अब आटो हाथ करोड़ी लारे रावळा कानी गई, ज्यूं रावळा में प्रवेश करे तो हामी आम कैद खानो, कैद खाना में चारूं ही। ताड़ियां पकड़्योड़ा ऊभा। चारां ने जीव में जीव आयो रे, बाई I, पक्का छुड़ा दे। बा बाई कियो, राजा साहब, ये चारूं मेहमान है।